बारिश का मौसम है और मौसम काफी सुहाना है, ये सोचकर सीजी भास्कर की टीम फिर से सुबह सुबह निकल पड़ी गांव की घुमक्कड़ी करने। चाय ज्यादा पियों नहीं, पर गांव के चाय अब्बड़ मीठ लगथे मोला। त छत्तीसगढ़ के मन काबर तरक्की नहीं करे, ले बता। ले बता के दस। सब हमें बता दे, खेत ला बेचत हे अउ फरफटी चलात हे अउ बिल्डिंग ला ऊंचावत हे, बचे पैसा म दारू ल पियत हे। कर ले तो। अगर रिपोर्टिंग करने नहीं आए होते ना, मतलब तो आज डुबकी लगा लेते। बने काका, कैसे दिखत हो? मैं अच्छी लग रही हूँ। Massage time after so much of tension, sir थोड़ा रिलीफ ले रहे हैं। एक नंबर है छत्तीसगढ़ सर, आपके एक मामला में पूरा देश में सबसे आगे। सबसे आगे छत्तीसगढ़िया, सबले बढ़िया। हाँ। ये एक मामला में। सरपंच एक नंबर सरपंच हवय। वाह, बड़ गारी दिस हे ओती तो। क्या है, इससे पहले मैम जो गौठान चालू थे ना, तो यहाँ कोई गंदगी नहीं था।